मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न वो, पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। हरा हरा हर हर, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। आप सब ला ताली बजाना है जोरदार। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। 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 तोर पाँवे मा बिराजय भोला, चंदन खड़उआ। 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 जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। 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 तोर दामन मा बिराजय भोला, बघवा के छाला। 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 जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। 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 तोर हाथे मा बिराजय भोला, वेद के सोंटा। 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 जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। जप हरा हरा हर हर भोला गुरु महादेव। गुरु महादेव। हर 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 भोला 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 गुरु महादेव। प्रेम से बोलो माँ शंकर भगवान की। तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। कैसा तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। हाँ जी बनाने वाला, हाँ गा बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। हाँ जी बनाने वाला, बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तन अनमोल बना हे भगवान, हे नी, मानव तन। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। खाय अउ सुते एक नींद होय तेती राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला, ये मन हा नाश्ता नी बनाए हे त देखन दे, वो तो चिल्लाथे बहिनी, ऊंचे खाबोन कहे, चारों झन। अब लइका पेट नी भरे। हाँ, चौथा दिन लइका फेर पहुंचिस उहां भात धर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे नेट 12 बजिस हे, तब तो पुकारे लग गे लइका ह गा। त भगवान ला आराधना करत हे, मेरे राम आइए, भगवान आइए। ये प्रसाद पवाए के मंत्र बता देथे। कइसे? सरल मंत्र। एक ठन अउ तुलसी महारानी वाला गाथा, हे नी? हाँ, पावो पावो प्रभु जी, प्रेम प्रसादी पावो। तइसे नी कथा? हाँ, येला नी जानत त तेला भज ले। त मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे भोजन को भोग। अइसे कहिस त सीता कथे, ये उर्मिला, चल, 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 चिल्ला डारिस बहिनी, वो कुढ़ो दे रथे। तब तो चारों झन तैयार होइन, राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला, ये मन जात हे, त चार झन ओती ल अउ आत रहा। भरत, शत्रुघ्न, मांडवी अउ सुरकीर्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वही भरत महाराज त पाँव परिस, प्रणाम बड़े भैया, कथे खुशी रह। शत्रुघ्न कथे, कहाँ जात हो गा? दू तीन दिन हो गे इधर। लखन लाल कथे, पिकनिक जात हन, अउ कहाँ जात हन? काली ल हमू मन संघरे हन कि। अच्छा, रांधे रुंधा के सामान नी लागे। सब भात ल खात हे अउ आलू ल चुचरत हे, ददा फेर मढ़ा, फेर खान। आज कइसे? अइसे कहा। सब ल खा लीन त आखिरी म आलू ल खाइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आखिरी म आलू ल खाइन अउ, हाँ, गिन पानी वानी पीन, अतकिच भोजन पाइन, लेकिन अब्बड़ सुंदर लागिस भैया। हाँ, ओकरे सेती त हमन आथन जी। हाँ, भरत शत्रुघ्न मन कथे, काली नाश्ता मत बनाहू, इहिचे खाबोन किहिन। देख, पूरा अयोध्या म नाश्ता बनना बंद होगे, अउ लइका बर अतकिच मत की बांचिस गा, खिसिया गे आज लइका जी। 2 बजे गरवा लोलई त एक झन साधु कर पहुंचिस, ये बाबा, ये बाबा, कथे, काय रे? आरती करो, 2 बजे आरती होगा पागल? चल, तुमन पगला हो किहिस ओ, ओकर जी खिसिया गे रहा। तुमन पगला हो, काला 4 बजे उठ के वहां ठिनिंग ठिनिंग घंटी बजात हो, चोआ चंदा लगात हो, भोग लगात हो, सरी भात ल थमा खाथे हो मन, जाके। कोन हरे? ई मंदिर में ते मन किहिस गा। साधु मन कथे, ए पगला ए, नहाथे त नी नहाय। मुखारी करथे त नी करे। एकरे हाथ के भगवान ह खाही, हमन वो अतका दिन होगे साधु बने, सरी चोआ चंदन लगात हन, 4 बजे नहात खोरत हन। दुर्गा मैया की जय। हाँ, भगत के कामे अलग हे। ये ते दुनिया से अलगे होबे तब भगवान ह प्राप्ति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे हे लगातार रे संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। दुनिया माया के बाजार, छुटही माया के संसार। आना जाना लगे लगातार रे संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। संगवारी रे, गा ले हरि के गुणगान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खिलूराम पटेल 101 रुपया, राशि सौम्या चंदखुरी से 50 रुपया, यमन गोड़मर्रा से 50 रुपया, आयुष प्रियांश मानपुर से 50 रुपया, हर्ष शेखर रौना से 100 रुपया, गीतांशु परमानंद अछोटी से 100 रुपया, स्वर्गीय मुन्ना दिल्लीवार की स्मृति में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। स्वर्गीय यमन देशमुख खप्परवाड़ा से 50 रुपये द्रव्य दान, रूही भिलाई से कोहका से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। और हमर मोतीलाल, हाँ, हरमुख जी, हमर भूषण हरमुख के ओकर छोटे भाई के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। खुर्सीपार से उर्वशी साहू 100 रुपया, रुक्मणी कुंजन के ओर से 50 रुपया, सुमित्रा निषाद 501 रुपया और विवेक सेन, कीर्ति सेन के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण और रमरकिया देशमुख के ओर से 5 काठा अन्नदान अर्पण होहे। देवनारायण, हाँ, भाट भारद्वाज 51 रुपये द्रव्य दान, स्वर्गीय मानबाई दिल्लीवार 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सुनीति गिरधर सीताराम, हाँ, और देसुराम धीवर परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। कुमारी ललिमा पांडे, हाँ, आज ओकर, हाँ, जन्मदिन हे। हाँ, पंडित जनक पांडे अछोटी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान जीवन में साक्षी रहे, कृपा हो भगवान के। अर्जुन यादव के ओर से 40 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। दुर्ग ग्रामीण विधानसभा क्षेत्र, हाँ, अंडा के पत्रकार संजय साहू और उदय साहू का विशेष सहयोग रहा। अखबार में समाचार और छोटी गांव के हरि कीर्तन, हाँ, कथा होत हे तो रोज प्रकाशन होत हे, रोज पेपर में छापत हे बिचारा मन। हाँ, वो पत्रकार महोदय मन के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। स्वर्गीय नीलकंठ दिल्लीवार, स्वर्गीय महेंद्र दिल्लीवार 100 रुपया, नवन शिवम संजू दिल्लीवार के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। लक्ष्मी निर्मलकर बालोद से 100 रुपया, दक्ष निर्मलकर भर्रे गांव से 50 रुपया, वंश और वाणी निर्मलकर 50 रुपया, भावेश निर्मलकर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। हाँ, पुनबती देशमुख, पुरानी बस्ती कोहका से 102 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो माता मन द्रव्य दान अर्पण करत हे और चढ़ोतरी में अर्पण करे हे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो ये बात हे लइका, हाँ, ल भगत मन पागल समझे लगे, चल पगला गतर के, तोरे केहे ल वहाँ भगवान आ जाही, तोरे हाथ के भगवान खाही। चल जा कही तो लइका रोवत रोवत जात रहे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े महात्मा देख डारिस, बेटा आया, काबर रोवत हस? कथे भूख लागथे। त भात ला लेथस का जी? काला लेथंव, वो तो सरी झन आथे अउ खाथे। कोन मन? ये मंदिर में ते मन। काला 4 बजे उठ के वहाँ ठिनिन ठिनिन घंटी बजाथो। काला भोग लगाथो? सब झन तो हमर भात ला खाथे। अउ भूख लागथे त आरती करो कबे तो सांझ के करथो। महात्मा समझ गे, बइठ, बइठ बेटा, भूख लागत हे? कथे, हव। चाहा वाहा पी ले। कथे, मैं नइ पियंव, ढलढला चाहा ला पी। हव, त खस्ता वस्ता बोर बोर, हाँ, उसने होही, जम जाही भई के। ले, ले, खा। आत्मा शांत होइस त महात्मा पूछे लग गे, कोन आथे जी तोर भात ला खाए बर? वो राम कथे ते हा। कइसे? पहिली दिन गेंव गा, भात ला धर, अउ भात धर के गेंव त 12 बजे तहन नहा खोर के भात ला उलदेंव मैं। अउ उलदेंव त मंतर पढ़थो त प्रसाद बन जाथे का बबा? कथे हव। त का मंतर पढ़े जी? कथे मोला मंतर वंतर नइ आय। त कइसे के? मैं मन से मंतर पढ़ देंव अपन। का मंतर पढ़े? मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। ये बात हे। उसने कहेंव तहाँ राम आगे गा। हाँ, कोन कहेंव त राम हो किस, अउ भात ल खाइस अउ चल के चलिस। हाँ, दूसरा दिन ओकर घरवाली नाने रिहिसे, अब्बड़ सुंदर। त सीताराम जय सीताराम, सीता आदि भवानी। सीताराम जय सीताराम, सीता आदि भवानी। सीता आदि भवानी हो मैया, दुर्गा आदि भवानी। सीता आदि भवानी हो मैया, दुर्गा आदि भवानी। सीताराम जय सीताराम, सीता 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 आदि भवानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ सुंदर रिहिसे, वहू खाइस, वहू चल दिस। हाँ, अउ तीसरा दिन ओकर भाई ल अउ नाने रिहिसे एक झन, ओकरे संग तो हमन खटर पटर हो गेन गा। एक कनी देंव त अउ देखिस, सबो ल धर ले, तोला कोन बलाय हे के। सोझ बाय तहन अतकी अकन खाइस कहा। का नाव? ओकरे नाव तो लक्ष्मण। साधु के आंख में आंसू भरे लग गे, हे भगवान, देख तो, हमन अतका दिन ले भगवान के याचना करन ते हमला दर्शन नइ मिलिस। अब ये लइका भोजन करात हे ओमन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन ला भोजन करात यहाँ, हे नी? अउ कथे, ओकर आज तो वहाँ पूरा परिवार आ रिहिसे, चार झन भाई, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, फेर उंकर घर के माता मन घलोक आ रिहिन, चार झन। आठ झन ला देंव, अतकी मतकी बांचिस तेला मैं खाएंव। अउ आरती करो कबे त आरती नइ करे। महात्मा के आंख में आंसू आगे, बेटा, हमन अतका दिन ले साधु बनेन ते बेकार हे, तिही पक्का साधु आ। काबर? भगवान तोर हाथ से भोजन पाइस। ले काली जादा भात लेके जाबे, कथे, मैं नइ लेगों। ठेका नइ ले। मोर बांटा ल खवाए, त कइसे करबे? सोझ बाय काली एक बोरी दार चाउर दुहूं मोला किस। त एक एक बोरी ल कइसे कर? त 2.5 किलो ह त मोरे गा, बाकी ल ओमन खाही किस। ले तोर मन से का का धरबे धर ले। बिहान दिन कांवर में धर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब एती अयोध्या में नाश्ता नइ बने हे। हाँ, माता मन नहा, उर्मिला नहाथे, सुतकेती नहाथे। हाँ, अब ये 10 बजे चिल्ला दिस ददा ये लइका। भात साग नइ चुरे, सोझे पतरी जठा के शुरू कर दिस चिल्लाए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, जइसे पुकारिस हे सीता जी कथे, ये उर्मिला, चल, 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 चिल्लात हे। भाई, आन दिन तो 12 बजे चिल्लाय दीदी, हर संग के रे भूख हो लागिस होही बहिनी, चल, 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 वो उलद दे रथे, जुड़ा दे। अई त मैं मुंह नइ करे, खोपा म पलपाल ले। खा खाबे तहन कोरात रबे। चलो, चलो। ओ, अबक तबक तैयार होइन, निकलत रहय आठों झन। चारों माता, चारों भैया, हे नी? त गेट में कोन खड़े हे? बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली गदा ले खड़े हे। जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव कहा। वो देखिस गा, हाँ, प्रणाम प्रभु कथे, प्रणाम माता जी, कहाँ जात हव? लखन लाल कथे, पिकनिक जात हँव। त सबो झन जी? कथे, हव। अब इहाँ रांधतेन त उहाँ कहाँ जातेन? कहींच नहीं। हाँ, त मैं काला कहँव, जाबे चल ना तहूँ हा, उहाँ त नंगत अकन रथे कि। अब ये लइका चिल्लात हे दादा, मेरे राम आइए। एक ठन आँखी ल उघार के देखे, कइसे नइ आय दादा, आन दिन तो जल्दी आ जाय, मैं पुकारँव। ए, त हनुमान जी रोके रहा, जाबे चल कि सब नौ झन हो गे मन। हे नी, चार झन माता मन, चार झन, हाँ, भैया मन अउ हनुमान जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौ झन, अउ जइसे आइस तब लइका बट ले आँखी ल उघार के देखथे त राम जी कहाथे, हाँ बाबू, चल पतरी वतरी। कथे, आज पतरी वतरी कोई रोल नहीं हे, सोझ बाय दार चाउर हावे, रांधो, अउ महूँ ल देव किहिस गा। राम सरकार कथे, एकरे सेती 10 बज्जी गाड़ी कूदे हे ददा। तब गोठियात गोठियात हनुमान जी ल देख डारिस वो। ये लइका कथे, हाँ, वो कोन हे गा? अरे वही त हनुमान जी हे। त कथा सुने रहे लइका, जा पाँव परे लगे, प्रणाम, जय बजरंग बली कथे, खुशी रह। तिही डोंगरी ल उठाए रहे गा कहा? लइका, हव बाबू, मैं ही उठाए रहेंव। त भाई जरी लान देते, ओतका बड़ डोंगरी ल का उठाए? हनुमान जी कथे, लइका बड़ा चतुरा हे। कहे लगे, बेटा, उहाँ अउ जड़ी बूटी रही जी। अब एके ठन जरी लानतेंव त लखन लाल जीतिस। अउ हमर भारतवर्ष म वैद्यराज मन कइसे जानतिस जड़ी बूटी ज्ञान? एकरे सेती वो डोंगरी ल उठा के लान लेंव मैं। तग या हो बाजारंगी, सिया राम लखन के संगी, धवलागिरी पर्वत जाके, साजीवन बूटी लाके, मोर लखन लाल के जिउरा ला दाई मोर बचा लेहू ना। या हो बाजारंगी। सब ला गाना हे, ये अयोध्या के भजन हे। अयोध्या वाला साधु मन इसने गाथे। तग, या हो बाजारंगी, सिया राम लखन के संगी, धवलागिरी पर्वत जाके, साजीवन बूटी लाके, मोर लखन लाल के जिउरा ला दाई मोर बचा लेहू ना। या हो बाजारंगी। बजरंगी, या हो बाजारंगी, सिया राम लखन के संगी, धवलागिरी पर्वत जाके, साजीवन बूटी लाके, मोर लखन लाल के जिउरा ला दाई मोर बचा लेहू ना। हो या हो बाजारंगी, सिया राम लखन के संगी, धवलागिरी पर्वत जाके, साजीवन बूटी लाके, मोर लखन लाल के जिउरा ला दाई मोर बचा लेहू ना। या हो बाजारंगी, सिया राम लखन के संगी, धवलागिरी पर्वत जाके, साजीवन बूटी लाके, मोर लखन लाल। कई झन ला अउ का का कथे था, मैं भी के घांव का बोल के। अब एक घांव पहाड़ा पढ़ाए तब नहीं समझत हव। हे नहीं, हनुमान जी महाराज किहिस ना, ओकरे सेती नाम देव भैया। अइसे किहिस त ओतका बड़ डोंगरी ल उठा दे, कथे हव, त जब पथरा नाम दे किहिस गा, का बर? चूल्हा बनाए बर। अउ चुरही तब खाहू। हनुमान जी कथे, "इही पिकनिक हे जी?" कथे, "तब बिना चुरे थोरे खाबे ददा।" हनुमान जी पथरा लानिस, चूल्हा बनाथे। शत्रुघ्न कथे, "मैं जतका लकड़ी लागही त मैं लान दूं।" ये, हाँ, भरत, उर्मिला, सुतकीर्ति मन, हाँ, ये मन कथे, "हमन दार चाउर निमारत हन भई, चलव।" ये अपन अपन काम में लग गे। तीन झन बांच गे। कोन कोन? राम जी, सीता जी अउ लखन लाल। राम जी कथे, "मोर से रंधई गढ़ई नी जमे भइया, मैं भोग लगाए वाला हरंव जी," कहा, है नी? लखन लाल कथे, "मैं रांधे बर रांधथों गा, फेर मोर से चुरचुर हो जाथे, मैं अपन हिसाब से डारथों, कोनो नी खाही, का मतलब हे?" ये सीता जी कथे, "ले वो ती, कामे रांधबो दई हम, हाँ? इहाँ तीन न बर्तन न कहीं नहीं ते हे। अरे कइसे करबे? ओतका दिन ले भगत हमन ला खवाइस, आज हमला भगत ला खवाना हे, कृपा कर दे।" अब उही तो देवी हे, अन्नपूर्णा हे। हाथ में से करिस ददा, एक दो तीन, 50 डोमरी कही, कइसे? अपने अपन बड़े बड़े टीन आगे, करहई आगे, अंधना देव आगे, चाउर धो कोइरा आगे, हाँ, खोवाए खोवइया नी दिखे। त ओ तेल डबकत ते मेर पूड़ी पेला सल के जाए, फक ले फूल जाए। उहाँ सोडा वोडा डारे कोई जरूरत नहीं। तब बरा बनाथे, अतकी बरा नी, लीटरी बरा, बड़े बड़े हाथ बरा। हाँ, थोरी चाकर सही। वो जाए फक ले उफलाए, छान छान के निकालत हे, खीर बने लग गे अमृत के समान। है नी? सादा गइया, गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश, सब मटेरियल डरा हे। खीर डबकत हे, सुगंध बादर में उड़ात हे। सूंघे ते मन खुश हो जाए, हे भगवान। त मिठाई आगे, जलेबी, खोवा, रसगुल्ला। वो रसगुल्ला जोरदार खाही, दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलत रथे। वो खाही तो वो चांटी ते काला पावे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो हमर राजिम में लगे रहेन गा, अउ राजिम में लगे रहेन ता कथा होइस त घूमत रहन, अउ घूमत रहन ता वो हा मिठाई वाला देख डारिस एक झन, "ए महाराज, आ, आ," कथे, "काय?" "एको ठन तो मीठा खा ले।" "अब काला देंव?" कथे, "अब बला हे त रसगुल्ला ल दे जी के हम।" अउ रसगुल्ला ल दीस गा, ओला खात हन। त मैं बेटा ल पूछेंव, "कस भइया," कथों, "काय?" "हमन तो एक दिन आन त रसगुल्ला ल खात हन, अउ ते दिन भर एला खियात हस, देखत हस, पोसत हस, त तोला लालच लागथे नी?" "लागथे।" "त काला खाथस?" "काला खाबे गा? वो तो मालिक ह बइठे रथे," किहिस। "अरे त दिन भर थोरे बइठे रहत होही, कन्हो डहर जात होही त।" "वाह, वो कन्हो डहर जाथे तो रसगुल्ला ल गने रथे महाराज।" "अरे भले गने रहत होही गा, अब एकदम तो लालच जम जात होही त कइसे करत होबे?" तब वो बताइस हो, "हाँ, कोनो ल मत बताबे महाराज, तोला बतात हों।" "कइसे?" "एकदम लालच जम जाथे त खाए बर तो नी सकन, कइसे?" "है नी, त कइसे करथन?" "चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन, चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन।" मैं टंग ले उठ गेंव गा, "ये रसगुल्ला कतक जुवान के?" अइसे कथे, "है नी, एला अभी बनाए हन बाबा।" वो दिन ले मैं होटल में जाथों ना, सबले पहिली रसगुल्ला ल देखथों। अब एको ठन चेपटा रथे, मैं समझ जाथों, बस, एकर काम बूता हो गे कहे। अब दूसरे के चुचरे ल थोरे खाबे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अउ वहाँ निकलेन त एक झन टूरा गोदना गोदाय रहा। ता, गोदना हे, गोदना, गोदना हे यार। गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन। अइसे गोदना हे आले यार, संगी जहुरिया मन गोदना हे। गोदना गोदा हे, अउ गोदना गोदा हे, रोवत रहा। मैं कथों, "पीरा ल नी सहत ते काबर गोदवाय?" "पीरा बर थोरे रोवत हों बाबा।" "त काबर?" "ये स्पेलिंग ल बिगाड़ दे हे रोगहा।" "त काकर नाम लिखे हे जी?" कथे, "मोर पत्नी के नाम।" "का नाम हे तोर पत्नी के नाम?" "कामनी।" "अब ये का लिख दे?" "ये कमीनी लिख दे।" अब देखा मोर नाम ल कही त रात दिन हमन झगरा होबो बाबा, ओकरे सेती मैं रोवत हंव। देख, दुनिया में जाबे त कई ठन चीज मिलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये लइका, हाँ, कहे लगे, "चलो रांधो।" ओ, भोजन बने लगे दादा। अब पतरी ला सील डार रहे अपन। "ले न बाबू, हमरो बर पतरी।" "मैं रोज ठेका नी लेहूं, तुमन सील डारो।" का करे, हनुमान जी चढ़िस त पान गिरइस, त पतरी सीलिन अउ बइठिन, बइठिन त लइका कहा, "लानो मोला देव।" त भोजन परसत, "सबो ल देव नो एके घांव।" मैं कतक जुवार ले देखत रहूं कि राम जी कथे, "ले दे दे भई एला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो ल दीन प्रसाद, अउ प्रसाद ल दीन त फेर शुरू करत रहा वो लइका, "मेरे राम, आहा," नहीं कहा, ये तो हावे ओला खाही की। अउ शुरू लइका, एती भगवान डहर पोरसाय नहीं हे, ये धड़कत हे। सीता जी कथे, "बाबू, भगवान ल पोरसन, आन दिन तुमन खाव त मोला अगोरत रहे, खाव अउ भाग जाव। अब मैं खात हों त, हाँ तो भात हावे, नहीं खाहूं वो।" राम जी कथे, "ले, ले, खा बाबू की।" खाइस तहान, "माँ, अउ दे" किहिस गा, अउ दे किहिस त भगवान अपन में जूठा ला एक गांव ओकरे पतरी में राख दिस। अउ जइसे वो खाइस वो लइका, त 2.5 किलो खवइया के ओकर तृप्ति हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के प्रसाद में पावर हे। कइसे? वो 2.5 किलो रोज खाय तो नहीं सकी, वो एक गांव रही तेला खाइस ना, ढेकार आय लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ओम किहिस गा वो। अच्छा, ढेकार कबे तो ओम कथे, हे नहीं? ढेकार अउ छींक, ये मन ला रोकना च नहीं चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छींक आथे तेला मत रोक, काबर वो इंद्री ल पूरा जागृत करथे। छींकबे त पूरा इंद्री हा कंट्रोल में रथे। छींक, ता, अउ ढेकार, अब एक ठन अउ हे नहीं, वहू ल नहीं रोके के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला रोकबे नहीं, तोर शरीर बिगड़ जाही, भोरहा मत रख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मंत्र हमर बेंजो वाला बताय हे मोला। हे नहीं, एला रोकना नहीं चाहिए महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे, शरीर ल स्वस्थ रखना हे तो ढेकार आथे ना, ढेकार आगे मतलब ओकर बाद अउ मत खा, वो पूर्ण हो गे। ओकर बाद अउ खाबे त फेर एसिडिटी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका कथे महापुरान हे माँ, अउ ये मन ला पोरसे लग गे, सब भगवान बइठ के खात हे, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, हनुमान जी, अउ माता मन परसत हे। ये सब लीला ल कोन मन देखत रहय? वो साधु मन। चलो त रे, ये दार चाउर धर के गे, का होथे, चलो देखबो। त रांधत ले, पोरसत ले, ओला खवात ले, सब लीला ल साधु मन देखत रहिन गा। हाँ, अउ साधु मन देखिन कथे, "भगवान, देख तो लइका कतक सौभाग्य हे। आज ये लइका नी आतिस, त हमन कहाँ भगवान के दर्शन करतेन।" साधु मन पहुंचे लग गे, अउ जाके भगवान ला पहिली पांव नी परिन, ओकरे पांव परिन। त गुरु गोविंदो खड़े, अउ काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वो सियान मन जाय, साधु मन अउ पांव परे लग गे, लइकन मोर कार पांव परथो बाबा, भगवान के परो। कथे तिही रहे त हमन एला मिल गे, अब चल तोला आज ले महंत बनाबो हमर आश्रम के। वो लइका कथे मैं अउ कान महंत बनहूं, इहां भगवान फोकट में मिल गे, अउ दाढ़ी बढ़ा का करहूं? मैं नी जांव, अइसे किहिस गा। राम सरकार कथे, "जा न भइया, तोर तो कोनो नइ हे जी, जा।" कइसे कोनो नइ हे? हमर दीदी भांटो हे, तेहा कहि दिस। जे भगवान ल पागे तेला दिमाग नइ रही। कइसे कोनो नइ हे कथस? हमर दीदी भांटो हे तेहा। कोन हरे तोर दीदी? कोन तोर भांटो हे? तेहा राजी कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ला भांटो बना दिस अउ सीता ला दीदी बना दिस। लखन लाल कथे, ये तो समझी जम गे भई। मैया की। राम बिहारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, बिहारी सारी दुनिया, दाता एक राम। राम एक देवता पुजारी सारी दुनिया, दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक दुनिया, दाता एक राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के प्राप्ति बा, वो लइका एक ठन चौपाई धरिस ना, तो भगवान के प्राप्ति होगे। उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। वो जगत ल भुला गे, अउ है नी, भगवान ऊपर मन लगा दिस, त आज भगवान ओकर हाथ से भोजन पइस, अउ देख नाता जोड़ दिस भगवान। सीता जी बहिनी बन गे, अउ राम सरकार ओकर भांटो। दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोर नी सुहा। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी। बोल दुर्गा मैया। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा। होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा। होगा प्यारे वही जो राम जी को भाएगा। धन्यवाद निर्विवाद बार बार कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। आशा एक राम जी से, दूजी आशा छोड़ दे। आशा एक राम जी से, दूजी आशा छोड़ दे। नाता एक राम जी से, दूजी नाता तोड़ दे। नाता एक राम जी से, दूजी नाता तोड़ दे। हानि लाभ बार बार कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जही विधि राखे राम, तही विधि रहिए। जही विधि राखे राम, तही विधि रहिए। जही विधि राखे राम, तही विधि रहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक चौपाई सुनिस ओ लइका। माँ कहूँ मैं अनुभव अपना, सब अपना हे, केवल भगवान अपन हे। अइसे कहि समझ के कथा के एक चौपाई धरिस, ते आज देखो भगवान के लीला, अयोध्यापुरी में राम सरकार के साथ में समय बितात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथा होथे ना, त कथा होथे ते में अउ नहीं ते एको ठन बात ला जीवन में उतारे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो तीसरा साल हो गे हमर गांव अछोटी में राम कथा हो, हे नी? अरे कोई जीवन के एक ठन बात ला, कथा के एक ठन बात ला घलोक जीवन में उतार देबे ना, त हमर बोलना सार्थक हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में कई प्रकार के बात आत रथे, त बोदरा हे तेल उड़ा दे, पोखो पोखो हे तेल राख ले। अइसे फूंकथन त, हे नी, बोदरा रथे नी, अउ बोदरा उड़ा जाथे। अच्छा बात हे, जीवन के उपयोगी ते बात ल जीवन में उतारना, इही तो सार्थकता हे। अउ ओकरे बर कथा होत हे भाई, जीवन ल सुधारे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव लेके भक्त अउ भगवान के कथा रखे रहे। हव, रामायण के एक ठन दोहा, एक ठन चौपाई, एक ठन सरोठा, जीवन में एको ठन ल कहीं उतार डारे, तो भगवान के प्राप्ति हो जाही तोला। हाँ, अतका बात हे भाई, तोर भक्ति सही रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका के भक्ति सही रहिसे, तब भगवान के प्राप्ति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय राखे राम, तही विधि रहिए। जीव ला कष्ट नहीं होय। ये सूत्र बतात हे वेद पुराण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही भाव लेके कथा ला आपके बीच में रखे रहे, तो बड़ा पावन धरधाम ग्राम अछोटी में सुंदर हमर नौजवान साथी मन, जतका माता हो अउ जतका बाहर से आए हुए श्रोता समाज, पिता मन, सब ल धन्यवाद हे, जो दो दिन तक आप मन अपन समय प्रदान करे हो, कथा में सम्मिलित हो। भगवान सबके जीवन कल्याण करे, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। अउ समय लगही तो फिर कथा सुनाबो।